सरिया बोल किया धनी सरिया सरिया आगे मारो सरिया पीछे मारो सरिया गहने मारो बाएं मारो नीचे मारो ऊपर आपन अरिया लेडीज एंड जेंटलमैन क्या है? अभी अभी रुपेश राजा ने पेश किए क्या किए? तने हट के सूती दहिया के दवाई चलता ऐसा ही बंठा भक्ति गीत सुनने के लिए 1 से 100 तक कच्चा कुछ दबाते रहिए और बंठा भक्ति गीत सुनते रहिए। पेटीएम करो रह दे टाइम काय खोते नंबर दे गालो। बड़े बड़े आशीर्वाद हमारा हाँ भैया बेस में उठाई ना ही गुड्डू सिंह की तरफ से मिला, कम हो जाता है। मनीष मास्टर जी की तरफ से मिला। भाई भाई माता रानी से विनती करो कि वहाँ के दिन दुगुना रात चौगुना होत रहे। मायका के तनी और अच्छे से बना ली। हाय हल्का सा लेवल उठा दे। हाय बड़ी सुंदर गीत गाने वाला सब सुननी। केकरा से ओइठा से हम गए मने घोगा केकरा उठलो पता नहीं। हां वो तो घोगा हुआ। बड़ी सुंदर गीत गाने हमारे बहुत सुंदर व्यास जी। नमक का हुआ के नमक वैसे बेर बेर भोर पड़ा जाता है। नमक राव का पड़ी जी तेरा नाम लहरी जी। 14 नंबर ऐसे चलो ऐसे रहत न हरदम बहरी जी। अतना सुंदर यहाँ के गीत गौने लागल। अतना बढ़िया गीत गौने गईनी। अतना सुंदर गईनी
कि मैं लोग के घरे पहुंचा दे हम ऐसा सुंदर गने गाना कि कि उठ के गई लोग घर के जनाना खाली हो गल समियाना बताई और कितना सुंदर गीत गौने बटे अरे अबे तो चाय पूछे चलाए नो नंबर के कुछ कुछ बातों भी बोलले बने वो लोग शुगर बा अरे वहाँ के चाय मत दिगाड़े कॉफी दे दी बैल जी मर्दे मेरा घर आऊ चाय पियल लोगन 12 बजे रात के बड़ी सुंदर यहाँ के गीत गौने बा लेकिन रौड़े सब है बताई जब हम गौनी हो एको शब्द बोलनी है हम एको शब्द बोलनी हो कारो बोले जी लेकिन रौड़ा काहे बोलनी हो रो पागल है का जी हैं जब हम रौड़ा के कुछ ना बोलनी हो जब ये अगला रौड़ा के कुछ नहीं क्या बोला तब फर्ज नहीं क्या बनत कि रौड़ा के दूसरे के कुछ बोली रौड़ा काहे बोलनी हो रौड़ा काहे बोलनी हो हाय हम लगवा लेकिन बड़ा सुंदर अच्छा दिमाग हैंग कर जाता टे अरे दिमाग के नोस घबराइल बम कर बड़ा सुंदर है के गीत गौन नहीं गावतनी पहिल के पारी में लौकल है के एगो कमिका बड़ा सुंदर है के गीत गौन नहीं गावतनी लेकिन जोश रात बीतत जाता तो अस पूरा के नियन टाइट होते जाएगा अभी आई तनी हम मंच पर बुलावल चाहब हमरा विनय सहजी बानी ना डॉक्टर साहब विनय सहजी बानी ना विनय तो वहाँ के चले आ जाई का बानी हमरा मनु यादव जी आइलो जेकर जेकर हम नाम बोलले बने टीका टिकेला बात कोनी अच्छी तरह से जवाब दे हम बढ़िया से दे हम कहे के बा कैसे सबर करे कि तुलसी बाबा के पतिया लिखा ए बाबू सीखो कैसे कि तुलसी बाबा के पतिया लिखा ए बाबू सीखो खास करो रखतर का ए हो बाबू सीखल काजा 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 तुलसी बाबा के बतिया लिखो तुलसी बाबा के बतिया लिखो ए बाबू सीखल काजा तुलसी बाबा के बतिया लिखो ए बाबू सीखल काजा तुलसी बाबा के बतिया लिखल हां ए बाबू सीखल कर वहाँ के लाज लगता का व्यास जी के मुंह तोप तनी मुंह घर लेनी अब तनी तोप लेनी है मऊ खाली अच्छा ये बढ़िया लगत टे घू फेंकी मऊ खाली तो बता
अरे कहे का बा कैसे कैसे कि लक्ष्मण जैसन देवर बाना अरे भाभी लगवाने वर बाना ए महाराज उ एगो कैसन देवर रहले हां उ एगो कैसन देवर रहले जे अपना भाभी के आज ले चेहरे न देखले रहले एगो आजकल के देवरे भइल बालो बाप रे बाप एगो आजकल के देवरे भइल बालो अंगुरी धर धर कपार पर ले चढ़ जाए अंगुरी धर धर कपार पर ले चढ़ जाए कहे का बा कैसे कि लक्ष्मण जैसन देवर बाना अरे भाभी लगवाने वर बाना अरे कहल का कि भाई भाई कही के दिनवा बीतो भाई भाई कही के दिनवा बीतो ए बाबू सीखल कोना भाई भाई कही के दिनवा बीतो ए बाबू सीखल कोना अभी आई तनी हमनी के 5 मिनट कथा प्रसंग पर ध्यान देवे के बटे काहे कि हमनी के जाना जलसा में आइले बनी सन ओ जलसा के भी कुछ कहे के हमनिए के ना सभी आदमी के कहे के बा कैसे बड़ी सुंदर भाव लगल कैसे कि सुनावतानी जी का सुनाओ हे गो सुंदर कहानी भैया हो बोलो बे सुनावतानी हे गो सुंदर कहानी सुनावतानी हे गो सुंदर कहानी हमनी के कहानी वो कहे के बा दुर्गा माई के लगे आखिर महिषासुर के मूर्ति काहे रहेला यह जाने के बाटे आ दुर्गा जी हमनी के उत्पत्ति काहे ले हली कहे के बा कैसे बात तो समय के हम दोनों के लड़का दूगो रहले एक रंभ और करंभ दोनों भाई अपने में से विचार करते रहेलो सोचत रहेलो कि हमने के राक्षस के जोने में जन्म लेले बनी सन लेकिन हमने के जीवन के तारन तारा होई तक के होई कैसे होई हमने के लइका फइका बढ़ले ही नहीं थे तो हमने के जीवन के तारन तारा होई के तलक भइल का हरे नौ के होखे नु एकदम सब के मने बटे कथा प्रसंग सुनत के बयाज कर लेकिन हमने के मजबूरी में दोनों गावे के प्रतका है काहे कि दोनों के मिला के चले के बटे आ गइलू कमा के तनी आगे बढ़ जा तू कर ले गजा भी आई एगो लाइदारी से सेवा रही वाह लाइदारी से सेवा रही औरत के शादी बियाह बिया बिया ही का ना मिठाई के नाम हो जा एगो रौरा भय रही तब नु जानती के काना मिठाई के नाम हटे हमो नहीं पहले हमारा पापा के भइल बा अच्छा हां तो वहां का जानत हो कृष्णा भाई जा कृष्णा भाई से पूछ लिया औरतिया के शादी नए नए भइल बटे लइका से ना तारा भैंसा से ए महाराज मेहरारू के शादी कोनो एगो लइके से ना होई त काची से होई मेहरारू के शादी एगो लइकवा से भइल बटे बेचारा नए नवेले बिया ओकर मरदा के ओकरा डिप्टी पर से फोन आइल बा जब फोन आइल तो ओकर मरदा चल गइल मेहरारू अपना मरदा के लगा फोन कइले बिया कैसे मेहरारू अपना मरदा के लगा फोन कइले बिया कौने भाव में औरतिया अपना मर्दा के नंबर ई गनगनात कहे बा फोन आवता औरतिया अपना मर्दा के नंबर
अपना देवरा से मांगे गइल बिया कैसे ए देवर जी बोलो श्रीमती भौजी देवी जी। संस्कारी देवर संस्कारी लगता तनी अपना भैया के नंबर दी ना काहे बड़का बाबू के देव तो ना काम चली। जिनिए बाड़न सब बात बड़के मुझे थोड़ी ना कहा है तो लिखो भैया के लिखो अपना भैया के नंबर दी बोली 94 400 चुक चुक 94 400 चुक चुक 95 500 धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना अंजलि में सटाइए ना। हेलो हेलो इस रूट की सभी लेने व्यवस्था है, कृपया 9 महीना बाद डायल करो। ए देवर जी हो इतना महीना बाद डायल करे के करता है व्यवस्था बा व्यस्त बा दूसरा नंबर दी तो दोसर लिखो बोली 94 400 डारी पर बारी पर 94 400 बारी पर आउ नंबर हो नचनिया के डाड़ी पर धरावा धरावा टुस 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 हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना। हुलुलुलु हुलुलुलु लहरी जी में सटाइए ना हेलो हेलो रेडियो नेपाल हो तपाईँ को अनुरोध मा भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राति राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में चिङ चिङ टिङ टिङ भिङ भिङ गाना सुनन छ। ए देवर जी काहे इतना मजाक कइले बनी अबली मजाक भौजी से ना कोई नहीं तो मौसी से कोई नहीं। ए देवर जी बोला ई त बुझाता कोनो हिंग बेचवा के लगे धो ले बनी अच्छा नेपाल धोले लो हां दोसर नंबर दी दोसर धरावा बोली 94 400 कुल्हा पर 94 400 कुल्हा पर आउ नंबर हो नचनिया के झूला पर धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। हेलो यात्री को कृपया ध्यान दें जो गाड़ी जीरादेई से चलकर जाने वाली जनसर एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब से चल रही सुविधा के लिए खेद है। चाय बड़ी शिखर ए शील बटल पानी पानी ए देवर जी का हो ई त बुझाता स्टेशन पर धो ले हां तो अब के सही जगह पर गइल बा अब ट्रेन धक जाई मर्दा लगे दी भैया के अपना अच्छे तरह से नंबर तो लिखो बोली 90061 90061 61 हो गई हाँ हो गई 80 38 36 टुस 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 अब साफ करता हेलो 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 के राजा जी आहा तू डिंटेलवा के मम्मी बोलो तारी का हो ए राजा जी का हो राउर गोड़ छुके गोड़ लगता जाई हो गोड़ पहुंचल बका होई जाके ए राजा जी का हो अरे ओरा कब घरे आवतनी अरे घरे के तरह आई ए राजा जी हां हमारा रुपया पैसा कुछ ना चाहिए बस रौरा आँखी के सोझा रहे अच्छा तो हम समझम कि मोय संपत्ति हमारा लग ही बाटे अरे सोचतर के तरह कुछ चिन्ह ले ले आवतन तो ए राजा जी हमरा चिन्ह ना चाहिए तरह का चिन्ह ना लिए ना हम सोचले के तरह गोल में छुछी ले ले आवतन गोड़ में के छुछी होला हमरा वो ना चाहिए तो घेटी में का पा ले ले आवतन हमरा वो ना चाहिए तो का चाहे बस रौरा हमरा आँखी के सोझा रहो अच्छा कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आइब नु डॉक्टर साहेब कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आइब नु हां तो बुझाई जे मोय नोटे धरता घरे रहनी तो भागावत लू कि बहरा जा आयो बोलावो तारू जब जीत करता रहो नु हाँ तो हम टिकट कटा ले बानी अच्छा आ उधियात चलिए होता टिकटवे पौधिया चला मत टिकटे को दिया औरत कहे तरी कैसे लेकिन गाना के भाव लगल कैसे एगो कोनो लइकवा हो एगो कोनो लइकिया से कहता कैसे रोकी
बोली तरे हुका लगे दुगो अगरबत्ती हला दिया माला पहना दिया गइलो गइले उ ओकरा पीछे खोस दिया पैसा सुन के बहुत भइल अभी का पिछवा खोसी ले दुगो अगरबत्ती एगो लड़का एगो लड़की के मैटर हटे कैसे कि हमारा बुलेटवा पर कहियो बैठके अरे सोटा बेबीना तब बोल रे पत्थर की आहो पत्थर का से फोटो बेबीना बोल रे पतर की आई मोटा का से फोटो बेबीना पक पक पट जानू कि सिरुआ भद खाए लगबू यही लड़के सहारे औरत अपना मर्द के कहत रही कैसे बाबा कहतिया तू से टूटा ही पलानी में तरस जवानी ओई बकहिया ओए बकहिया मुखिया जी मेहरारुआ कहतिया कैसे तू से टूटा ही पलानी में तरस जवानी ओई बकहिया लागल दिलवा में हटी लागल दिलवा में हटी आई औरत को हतरी कैसे कैसे कि हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आहा हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आ हमरा से जुदा भइल के तोहार इतना जरूरी रहे रहे अरे होय तो अभियो कुआर बारी तोहरे ला होय तो अभियो कुआर बारी तोहरे ला तोहरेला ई ना जनली कि तहरा मुंह में राम और बगल में छोड़ी औरत को हतरी कैसे कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश हमरा डॉक्टर साहेब जी कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश बारा जब से कामना करो परदेश बाड़ा हो कि भेजल घारा वाना एक कहूँ सोन देश बारा
जागल रहती तब नु ए जागल में नहीं कि सुतल नहीं कि यहाँ के चल गइल बानी चल गइल बनी सपना में तनी हटी त है हाँ उठाई उठाई मके तो यहाँ के चल गइल बनी हे भगवान हम तो जानते ना रहे कि चल गइल बनी ठीक भाई दर्द हाय बहना ना ना उठ गइले उठ अरे बानी कि ना सुनबा तो ना भैया देखी उठ तो। गइले तले कतना लोग कहत रह कि रोरा चल गइनी अगरबत्ती घर के धो दी औरत कहत रे कैसे धंधा ठीक बटे रोरा एगो बात कहनी हां कि कदू यहाँ के लाइसेंसी बनी हम नहीं खित कदू हम काहे नहीं खित कवाले को जरूरी बा माने कोनो जरूरी बटे तू कहबो अब होने दरौरा कहब तब टिकवाई ए महाराज कोनो भी चीज उम्र से बढ़िया लागेला बिया कहले हम कली ए बेजी हां रउआ हटी का मुड़ी पर चुटपुटिया बजाई हो ना छोड़ दा यही से कहिले का कि 7 पर 5 75 होला लफर के फरेला वो करे ना में लतर होला 7 पर 5 75 होला लफर के फरेला वो करे ना में लतर होला भीतरी से हो ऊपर से ना आज होय मुहवा चोनिया के बोलेला नु वो करे ना में 76 होला ई चादरा हो 76 होय कोनो खिसवा झूठ नहीं के का कि कहां धरी छितनी त कहां धरी सागरे बबुआ पुरस्कार में आ गले ए बबुआ ना बबुआ आइले है कि बबुआ देता रहे देखी तो दे देनी तो 5000 लेके आई जाई बबुनी ब्यास जी दे भाई देखी तो बुझा तक अंजलि के ह ई लड़का पुरस्कार में आइल बने दे दी है दूध पियो पुरस्कार में बड़े पुरस्कार में तो गाड़ी में लादी चलो जा भागो जा काम हो गए देख ली कितना बुझा तक हाले फिलहाल के भइल बा कोनो खिसवा झूठ ना रहे हां कहां धरी छितनी त कहां धरी सागरे कदू है मनीषवा मरल से मोटकी त लौटले लहरी के भाग रे हटाओ रे अरे सटाओ रे अरे रहो रे अब तो नी दांत बैठा के सो रे ये एक खिसवा सच कर देतनी रोरा सुतरन है त अच्छा ना लगता देखे जागल पे कितना सुंदर लगता लेकिन गंदा गंदा इशारा करतनी है बढ़िया नहीं खेल लागत आय हाय हाय लहरे जी कैसे होई अरे ना लेकिन यही से कहिले का भेटतौ ना कि जब से गाना करैल हाय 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 परदेश बारा यहाँ के बात है आवरी कहनी हो का दो है चुनरिया बिहले मेहरा ओढ़ेली अरे तो उहे लोग तो हमहु कहनी है बिहले मेहरा ओढ़ेली तो हम का दोसर कह देनी हो हम का दोसर हम तो कहनी है कि हमनी के घर के माता बहिन मुड़िया पर चुनरिया ओढ़ के मंदिर में जाला लो भाव देखनी हो हां वो तो ओढ़ले रहले बुझाता पानी के देह पर चोटी ओढ़ावल बा ऐसे कहिले का कि बिना बात के बात तू पाटी जो जान गलती नहीं खाता डाटी जो जान कि बिना बात के बात तू पाटी जो जान हरे गलती नहीं खाता डाटी जो जान होय सनातन धर्म बता एकरा के सनातन धर्म ही रहे दी जात के नाम पर बाटी जो जान पंचर भइल बा त सुलेशन लागी थूक लगा के साटी जो जान अरे खाही के बता पूरा हपचिए के खाली खाली खाही के बता पूरा हपचिए के खाली लहरी जी काहे कि कुकुरन के जैसन चाटी जो लिया लाठी कुत्ता के भगाओ रे न तो वह दूटा सा हो जाए ना घरे के रहो अपना घाटे के रहो औरत कह तरी कैसे कि जब से गावाना करैला परदेश बारा परदेश बारा और का कि भेजल घारा वह ना ये कहूँ सोन देश बारा भेजल घारा
आजकल के 2-4 गो ऐसन ब्यास हो गइल बड़न सन अरे कि हमरा के कैसन कैसन अभद्र शब्द बोल के सोचत ना कि हम आगे हो जाए हो जाए हमें आगे हो जाई तो से का होगा लेकिन वो कुछ कहल से हमरा फर्क नहीं खा पड़ेला हमें क्या मतलब होगा हमनी के से का मतलब बटे उ चाहत ल कि हमनी के नामवा धरस के हमनियो के बढ़ी से आगे हाँ लेकिन ऐसा हम करब ना ऐसा गलती ना होई हम अपन मंजिल पर जाइए कर उ चाहे कतनो गोड़ घींची लो बोल कैसे संहरी जवनिया घर छोड़ के गइल बड़ कनिया कनिया से एगो याद पड़ल डॉक्टर साहब का एह रह दिया रुको रुको यहाँ के कहने है का कि एगो हिया के संभारते बानी हमरा के कदू संभारते बानी घर घरे तो जलवैया सब देखो तरस हमरा के यहाँ के संभारत नहीं यहाँ के संभारत तो बताई जो घरे वाला के संभारत हो अरे पटीदार पटीदारे ने संभारी हां ओए देख दे करता उहे देख ले थोइल कैसे कि भोला कैसे संभारी जमुनिया के बोला कैसे संभारी जवनिया छोड़ के गइल बड़ कनिया के लास्ट में रतिया कहतिया कैसे हरे रमन रूपे ससे राजा भाई जाई के परदेश में समझइबा कहिया लागल दिलवा में हगी आई के बुझइबा कहिया हमने के उ ना हो सकी रो टाइम बताओ तो जब हमने क्या होते जैसा ऐसा हमने के टाइम पर रहने से कि श्री कृष्ण गोविंद गोविंद हरे मुरा